तो पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना इन्नेलन्ता पुथी बचतओन, हाँ। आ पुथिन टूड़ुस तलदस इग्नेस कुजूर। तो इन्नेलन्ता पुथी जे रई अइय्या ढेर बग्गे टीप रई। इन्नु हुरमिन ती मुन्ध अंजेला टीप रई, हाँ। तो एन घोखदन का नीम अंजेला, जे पुथी टीप रई अदिन नीम बचआ बेद्दर, हाँ। एरा, इन्नेलन्ता पुथी जे रई, आद इंटर नू हूँ बचना रई, निम्है सिलेबस नू सज्जका रई का इन्नेलन्ता पुथिन बचना रई। अइय्या हूँ टीप हूँ चालजका रई का एका टीपन बचना रई, एका टीपन मल्ला बचना। तो अंजेला टीप जे रई, मुन्धता पहिला चैप्टर जे रई, अदिन निमन बचना रई, हाँ। तो मेन्ता निमा गे मिनी अंजेला टीप ती, और पिछले बार जे निम्है मेन्ता बरचकी रहचा इंटर गही परीक्षा नू, तो अंजेला टीप ती अकय बग्गे मेन्ता मिंजकी रहचा। दिघा वाला तो मला, मुन्दा एमसीक्यू यानी कि मल्टीपल चॉइस के क्वेश्चन मिंजकी रहचा, ऑप्शन वाला, हाँ। तो एन घोखदन का नीम इदिन बचआ बेद्दर हन, तो बेड़ा मल्ला, निम्है परीक्षा चाँड़े अंड़सिया केरा, आंगे ना एन निमन ऐंदअम खीरिन तेंगदन चिअदन, हाँ। खीरी तो दिघा मनो, मुन्दा अदिन एरना गही चिहुट ननके, बेड़ा चिअके तनिकुना, हाँ। तो एरा इन्नेलन्ता पुथी जे रई, आद इंटर जोक्खा नू हूँ सज्जका रई, बीए जोक्खा नू हूँ सज्जका रई, अरा एमए जोक्खा नू हूँ सज्जका रई। निमन ईद बचना मनी, संगे संगे कंपटीशन परीक्षा गुट्ठी हूँ नीकिम तैयारी नंदर, तो अइय्या हूँ ई सिलेबसन सज्जका रई। तो ई जे टीप रई, ई जे पुथी रई, आद अकय महबागर टीप और पुथी हिके, हाँ। तो लगे नाम दिरी मल ननर की एन खीरिन तेंगा लगदन, नीम खीरिन थितगर ती खेबदन ओड़ार दरा मेन्ना गही चिहुट ननके, हाँ। तो एरा इन्नेलन्ता पुथी नू हुरमिन ती मुन्धता टीप हिके अंजेला। अंजेला ओन्टे कुकोय गही जिनगी नू एन्देर एन्देर मनी, एन्देर मल मनी आ कत्थन तिंगका रई। नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आलर हूँ एन्ने मन्नर का आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई खीरी नू। इन्नेलन्ता पुथिन जे टूड़ुस तलदस इग्नेस कुजूरस आस कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देर कत्थन ईरियस और टूड़ना गही चिहुट नंजका रअदस अदिन नीम दौ लेकन मेना ओंगदर और अख़आ ओंगदर का आस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, तो एरा अंजेला टीप जे रई, अइय्या खीरी ई लेखा रई का ओन्टे कड़गे जेका राँची जिला नू पड़ारई, कड़गे जे पद्दा रई, आ पद्दा नू ओन्टे एड़पा नू एड़ो मुक्का मेतर रआ लगियर। मेतसिन आस गही नामे पता मा लग्गी, मुन्दा आसिन ई खीरी नू लम्बू चौकीदारस गही नामे ती अख़तारई। नीम याद ननके, लम्बू चौकीदार नामे गही ओन्टे आलस रहचस और तंख़ई गही नामे रहचा पेड़े। एरा, जे लम्बू चौकीदारस रहचस आस एरना नू अकय मेच्छा आलस और हट्ठा कट्ठा इष्ट पुष्ट आलस रहचस और पेड़े जे रहचा आद जोक पुड्डा रहचा, मुन्दा हिस्सका गोर नार अकय दौ आली रहचा, गोल मोल अदी गही जे चेहरा मोहरा रहचा आद अकय दौ ले रहचा। और लम्बू चौकीदारस जे रहचस आस अकय मेच्छा आलस रहचस। और आस जे रहचस लम्बू चौकीदारस, आस चौकीदारी नलख नना लगियस पद्दा नू, हाँ। तो एरा, आ एड़ो झनर गही दिम तंगदा ख़द्द मनी, अदी गही नामे आर अंजेला उइनर, हाँ। अंजेला जे रई आर एड़ो मुक्का मेतर गही ओन्टे एकला मइय्याँ ख़द्द रई। मना ओंगी का पेड़े गे तंगआ, यानी कि जे अगम मुश्किल तुन्नू अंजेला जे रहचा जनम करम हुचकी रहचा। और डॉक्टर जब एका बारी जब अंजेला खुंदरआ लगिया, आ बारी पेड़ेन और तंगआ आलसिन बाचका चिचका रहचर का निम्है ओन्टे एकला मइय्याँ ख़द्द मना ओंगो, इदी ख़ोख़ा निम्है ख़द्द ख़र्रर मल मन्नोर। एन्ने बेसे डॉक्टरर तिंगका चिचका रहचर। आगे ना जे पेड़े रहचा और तंगआ आलस आर गही घोख रहचा का नम्है अंजेला मइय्याँन नाम दौ लेकन टूड़तओत बचतओत दौ लेकन उइयोत, हाँ। तो एन्नेम रहचा ख़ने आर एन्देर जे अंजेला जे रहचा आद एरा गे सन्नी तिम अकय दौ अकय सुन्दरा ही हिस्सका पेड़े जे रहचा अकय दौ अन्नेम अंजेला हूँ सन्नी तिकिम अकय दौ रहचा, सुन्दरा ही रहचा। पद्दन ता आलर जे मन्नर का ख़द्द नू ऐंधअम बेचा गे मुस्सो एका जुचुर ख़ालगी धूर बला नू बेचनर, हाँ। मुन्दा अंजेला गही जे पलादरी मंजकी रहचा, पालन पोषण मंजकी रहचा, आद अकय दौले मंजकी रहचा। अयंग बंगर अदिन धूली नू मल बेचा चिआ लगियर, अदिन सन्नी तिकिम एन्देर दौ दौ फराक गुट्ठिन अत्तअर की उइया लगियर। और अन्ने मार्ग ही तुंगुल हूँ रहचा, सपना हूँ रहचा का नम्है मइय्याँ जे रई, आद इकलम परदो अरा दौ आल मनो, नुकरी चकरी ननो, टूड़ो बचओ, आलर दौ बओर, एन्ने बेसे आर तंग्यो तम्बर गही घोख रहचा। तो आर सन्नी तिकिम ख़द्दन बचतअना गही चिहुट नंजर और एन्देर अंजेला गही जे तंग ममू लग्गुस पहें एक्का बबुस। आस गुसन आस जेका राँची शहर नू रआ लगियस। 4 साल गही एका बारी रहचा अंजेला। नाख बछर गही रहचा। आ बारिम आदिन तंग्यो तम्बर पद्दन ता लूर कुड़िया नू मल बचताचर, मुदा तंग ममुस गुसन जेका राँची नू रआ लगियस एक्का बबुस, आस गुसन तैयार चिच्चर। अइय्या तिकिम जे रहचा अंजेला आद अइय्या तिकिम स्कूल काला लगिया, आद लोरेटो कॉन्वेंट स्कूल काला लगिया। नीम याद ननके, हाँ, मेन्ता हूँ मिनी का अंजेला एका लूर कुड़िया नू बचआ लगिया सन्नी बारी। तो आद इसन उतारा मनो कालो का आद लोरेटो कॉन्वेंट लूर कुड़िया नू बचआ लगिया, हाँ। आद टूड़ना बचना नू हूँ एकासे दौ रहचा, एरा गे अन्नेम आद टूड़ना बचना नू हूँ अकय दौ रहचा, आद अजगय अकय तेजगर रहचा, आद हुरमी चान, हुरमी हर साल आद फर्स्ट मला तो सेकंड जरूर बरआ लगिया, हाँ। तो अन्नेम आद टूड़नुम बचनुम केरा और आद मैट्रिक बिड़ना गाटी अंड़सी, और मैट्रिक बिड़ना हूँ आद दौ लेकन टूड़ी, इवंदा दौ ले टूड़ी का आद फर्स्ट डिवीजन ती पास ननी, हाँ। इदिन एरा तंग ममुस जे रहचस एक्का बबुस आस अकय खुसमारस। और एन्देर आस घोखदस का मतलब मइय्याँ इवंदा दौ नंबर ती पास मंजा तो तंग ममुस जे रहचस आस एन्देर बअदस का इदिगे एन पार्टी चिओन, यानी कि आलरिन ओन्तओन दौ दौ, ओन्तओन मोख़तओन का मइय्याँ इवंदा दौ नंबर ती पास मंजा अदी करने, हाँ। तो तंग ममुस जे रहचस आस बाचस का हन्नी पद्दन ती अयंग बंगर हूँ बरना होले दौ मनो पहें, एन्ने बअर की तंग्यो तम्बरिन तंग ममुस जे रहचस आस एड़आ गे बअदस। मुदा अंजेला जे रहचा, आ टूड़ना बचना नू तो दौ रहचा, एरा गे हूँ दौ रहचा। नन्ना आलर एरा लगियर होले बआ हूँ मा लगिया का ईद कुँड़ुख़नी हिके, कुँड़ुख़नी, कुँड़ुख़र गही ख़द्द हिके। इवंदा दौ आद अंग्रेजर लेखा पेड़ पेड़ पंडरू और दौ सुन्दरा ही रहचा। मुदा आद एकासे सुन्दर बंदर रहचा, टूड़ना बचना नू तेजगर रहचा, अन्नेम अदी गही जिया नू परदनुम परदनुम, टूड़नुम बचनुम अदी गही जिया नू एन्देर बओत, पाप बसचा केरा, यानी पाप तो मल बओत मुदा अदी गही जे घोख रहचा आद बदलारआ हेलरा। एक्का बबुस जे बअदस का नीन मैट्रिक बिड़नन दौ नंबर ती पास मंजकी, तो नीन अयंग बंगरिन मेख़ा चाह पार्टी नू जे भी पार्टी मना लगी अइय्या। तो जे अंजेला जे रई आद बई हाँ, इंग्यो एम्बर पद्दा नू रअनर, एकासे कूरनर, एकासे झपरनर, अदी गही पता मल्ला, इवंदा दौ दौ आलर गुसन आरिन मेख़ोम, एंग्है संगेर हूँ एन्देर बओर, एन्ने बेसे आद बई, और एन्देर तंग्यो तम्बरिन आ पार्टी नू मल एड़ी एरा। तो एन्ने लेखा जे रहचा आद मैट्रिक ती अंजेला गही जे लूर लच्छन रहचा आद जोक जोक बदलारआ हेलरा। और आद एकअम से तंग्यो तम्बर घोखचर पद्दा नू घोखआलनर का मइय्याँ राँची नू पढ़आ लगी। तो आगे ना आर जे लम्बू चौकीदारस जे रहचस आस गही वेतन अकय जुक्की रहचा, बहुत कम रहचा। मुदा अगर मान लीजिए आर गे आस गे 5 रुपया महीना नू ख़क्खरआ लगी तो आस 4 रुपया तंगदा गे टूड़ा बचआ गे ची लगा लगियस और 1 रुपया ती आर एन्देर पद्दा नू तंगआ नोन तमकुन आर एकअम से चलाबआ लगियर। एन्ने आर गही घोख रहचा का नाम उन्दुल मल ओनोत तो एन्देर मनो नम्है मइय्याँ गा बचओ, एन्ने बेसे आर घोखआ लगियर और तंगदा गे हुरमी ढिबा कौड़िन तैया चिआ लगियर। आर तंगदन पढ़तअना खतरी दौ दौ इकलम ओना मोख़ा हूँ मल लगियर और अत्ता पुन्दरआ हूँ मा लगियर। इवंदा आर गही तुंगुल रहचा, हाँ। तो अन्नेम आद एन्देर टूड़ना बचना और अदी गही जे घोख रहचा आद एन्देर जोक जोक बदलारआ हेलरा। अदी ख़ोख़ा आद मैट्रिक बिड़नन पास नंजा, आलरिन चाह पार्टी गुट्ठी हुरमी चिच्चा, मुदा अयंग बंगरिन मल मीख़ी और एन्देर ननी का आद आइये जोखा यानी इंटर नू बचआ गे आद नामे टूड़री। नाम अख़दत का आइये जोखा यानी इंटर गही पढ़ाई 2 साल गही मनी। मुदा जब आद आइये नू एडमिशन होच्चा आ बारी ढिबा कौड़ी बग्गे अदिगे लग्गा लगिया होले अयंग बंगर एन्देर नना लगियर, इकलाम इकलाम बेक मंडी ओनर की रही काला लगियर और बेक मंडी हूँ मल ख़क्खरा होले इकलाम आर अम्म ओनर की हूँ रही काला लगियर, भर उल्लन आर कट्टा लगियर। तो एन्ने लेखा आर गही जिनगी पद्दा नू बितआ लगिया, मुन्दा तंगदन आर एन्देर कत्थन हूँ मल तेंगा लगियर और एन्देर बेसे हूँ दुखेन मल मना चिआ लगियर। मुन्दा जे अंजेला जे रहचा आद एन्देर बओत, अदी गही जे घोख रहचा आद धीरे धीरे बदलारआ हेलरा और आद जे रहचा का आद छुट्टी गुट्ठी नू पद्दा खेप्पो काला लगिया। मुन्दा आद एकासे परदनुम केरा, अदी गही जे मया रहचा आद अयंग बंगर ती का छुटरआ हेलरा। आद छुट्टी गुट्ठी मना लगिया होले पद्दा मल कालर की तंग्है संगेर गने कुद्दा गुट्ठी गे चइल काला लगिया। हाँ, इदिन एक्का बबुस गही तंग्है संगेस और ओन्टे एड़पा हेद्दे तस एरा लगियस। मुन्दा जवान सेहान कुकोय चेड़ा पिल्लुन आस एन्देर बओस एन्ने बअर की आस एन्देर हूँ मल बआ लगियस। मुन्दा जुक्की जुक्की कत्थन एक्का बबुसिन तेंगा लगियस। मुन्दा आर औंदा मल घोखचर का आद एन्ने लेखा मनो कालो। तो एन्नेम अदी गही जिनगी अन्ने बितरआ हेलरा का आद टूड़ना बचना जे इंटर गही परीक्षा 2 साल गही मनी अदिन आद कड़तअना नू 4 साल लगाबई ची, यानी कि आद फेल मनी काली। इवंदा अदी गही लूर लच्छन जे रहचा आद एन्देर मलदव मंजा केरा, टूड़ना बचना नू आद जुक्की मंजा केरा और कुद्दना नुंगना नू आद बग्गे नंजा चिच्चा। पद्दन ता अयंग बंगर अदी गे ढिबा कौड़ी चिअम लगियर, एन्देर ननर की चिअल लगियर, मल नना लगियर, अदिन गा आद घोखअम मा घोखचा और एन्देर अयंग बंगर एकअम से जिनगिन तंगआ खेपआ लगियर। तो आर जे तंग्यो तम्बर जे रहचर अंजेला गही आद एन्देर आर जे रहचा खल गुट्ठिन बीसा बीसा नहड़ा गुट्ठी होआ होआ आर जे रहचर आद अंजेलन आर बचतआ लगियर। मुन्दा अंजेला गही घोख जे रहचा आद बदलारआ हेलरा। आद इंटर गही परीक्षा 2 साल नू पूरा मन्नन आद 4 साल लगाबाचा चिच्चा। और आद इवंदा मलदव अदी गही लूर बदलारा केरा का आद खाली कॉलेज गही नामे ती उरखा लगिया। और कॉलेज मल कालर की आद एन्देर संगेर गने कुद्दा नुंगा लगिया, फिल्म एरा काला लगिया, एन्ने बेसे कत्थन तिंका रई। तो इसन जे नीम राँची कालोर होले सुजाता हॉल अख़दर, हाँ, तो आ हॉल नू आद एन्देर फिल्म गुट्ठी एरा काला लगिया और संगेर गने कुद्दा लगिया। तो एन्ने बहुत अकयचान मंजा केरा ख़ने अयंग बंगर घोखचर का नमा गे अंजु मइयन, सॉरी, एन मझी नू तिंगा गे मोधरकन केरकन का अंजेलन अयंग बंगर लोला ती अंजु नामे ती पिंजा लगियर। तो नीम याद ननके का अंजेला गही और ओन्टे नामे रहचा अदिन अयंग बंगर अंजु नामे ती अख़ा लगियर, हाँ। तो तंग्यो तम्बर पद्दा नू घोखनर का नम्है अंजु मइयन एरा तुक्का लगी, तो नाम अदिन एरा कालोत मइया ढेर उल्ते मल बरआ लगी एड़पा बअर की। तो आर जे काला गे बेद्दनर अंजु मइया गुसन भेंटरआ राँची। मुन्दा आर जब उरखनर काला गे तो एरनर का ढिबा जुक्की रई, ख़ने आर एन्देर ईकनुम एरा जे कड़गई पद्दा रहचा अइया ती आर ईकनुम राँची शहर एन्देर कानर मइयन एरा गे, हाँ। तो जब एरा गे कानर होले आर ईकनुम ईकनुम कानर तो आ सुजाता हॉल जे रई असानुम आस एन्देर आद जे रहचा आद अंग्रेज कुक्कोर गने एन्देर गड़ी नू काला लगिया। तो तंग्यो तम्बर जे रहचर आर ईरियर चिच्चर अंजुन, हाँ। तो ईरियर ख़ने तंग्यो तम्बर गा एरलनर मुन्दा आर गे विश्वास मल मना लगी, मल पत्ता बेद्दलनर आर का ईद नम्है मइया हिकी और आद एन्ने टूड़ना बचना नम्बर की कुद्दा नुंगा लगी। तो आर एड़ोर झनर तंगआ तंगआ जिया नू घोखनर का ईद नम्है अंजु मइया लेखा एथरआ लगी। मुन्दा आर एड़ोर झनर दुखे ती मल मेना नखरनर, पेड़ हूँ बुझुरई काली का आद एंग्है मइया हिके और लम्बुस हूँ अख़दस कादस का ईद एंगदा हिके। मुन्दा जब आर एरनर अदिन अंजेला हूँ ईरी चिई और अदी गने जे कुक्कोर रहनर आर एरनर अरा बअनर का ईर निंगन एन्देर गे एरलनर, मतलब आर तो थोड़ी अख़ालनर का ईद अंजु गही अयंग बंगर हिकनर, तो आर मेन्नर का ईद ने हिकनर, ईर ने हिकनर जे निंगन इवंदा एरलनर। होले अंजेला जे रई आद एन्देर बई सर्वेंट, यानी ईर एन्देर, ईर धंगरर हिकनर, एन्ने बेसे बई चिई और एन्देर आरिन ईरका हूँ मल मनी और कट्टी काली। मुन्दा are servant बाचा अदिन गा अयंग बंगर मल बुझरर, धंगर बाचर अदिन गा अयंग बंगर इंग्लिश नू मल बुझरर मल, मुन्दा इदी ती कोहा कत्थन आर बुझरर केरर का नम्है मइया गही जे घोख रई आद बदलारा केरा। आर एड़ो झनर बुझुरनर कानर, मुन्दा दुखे लग्गो बअर की एड़ो झनर एन कत्थन आर मल कछनखरनर और पेड़े जुदेम चीखी नन्तरा बइयन मुही ननर की और एन्देर लम्बू चौकीदारस जे रहचस आस जुदेम चीखदस। मुन्दा आर कानर और बिगर घाट नन्नुम आर किर्रनर कानर और एड़पा नू तंगआ जिनगिन एकअम से खेपआ हेलरनर। अज्जु तंग ममुस गे जे एका बबुस जे रहचस, आस गे तनी तनी पता लग्गा हेलरा का अंजु मइय्याँ लूर कुड़िया मल कालर की आद मलदव नलख नना लगी। और आद कभी कभार इवंदा कुद्दना नू माहिर रआ लगिया का आद एड़पा बरनन हूँ मोधरा काला लगिया। तो आद कभी आधा माखा तरा माखा बरआ लगिया, मुन्दा उन्दुल नू बरओ, दू रोज नू बरओ, एन्ने आद कुद्दना नू आद बग्गे बेड़ा चिआ हेलरा और टूड़ना बचना नू एकदम ढिलचा चिच्चा। तो अन्नेम आद नन्नुम, नन्नुम, नन्नुम आद ओंघोन एन्ने बेड़ा बरई का आद एकसानुम चइल काली, अदी ख़ोख़ा एड़पा मल किर्री। तो एका बबुस गे जे संगेस रहचस आस मेन्दस का नम्है मइय्याँ एन्देरगे एड़पा मल बरआ लगी। तो एका बबुस जे रहचस आस नुकरी नना लगियस, अदी करने आस बेड़ा मल चिआ अंगा लगियस। तो आस एका बबुस तंग्है संगेसिन बअदस का नम्है मइय्याँ गही अता पता नीन होके, नीन एड़पा नू रअदय, फुरसत नू रअदय, नीन अज्जु अज्जु कुद्दनुम रअदय। तो आ तंग्है संगेस जे रअदस आस पता लगाबअना गही चिहुट नन्दस, हाँ। मुन्दा मुंजा नू पता लग्गी का इसन जिम नीम राँची कालोर होले जे इसन एन्देर बओ चिओत, जे ओवर ब्रिज रई लोहरदगा नी राँची अंड़सा अंड़सा गे अरगोड़ा स्टेशन ती आगे और राँची स्टेशन गही मझी नू ओन्टे अड्डा रई, अदिन बअनर कडरू, हाँ। तो कडरू पहले जे एका बारी ई खीरिन टूड़का रई अंजेला खीरिन, आ बारी असन खपड़ा एड़पा गुट्ठी रहचा, हाँ। आ बारी जे रहचा आस कुद्दनुम कुद्दनुम आस तंग्है संगेस, एका बबुस गे संगेस रहदस, आस कुद्ददस और अंजेला गही हाल खबर होदस। तो आस ख़ोख़ा नू एन्देर एरदस का कडरू नू जे अड्डा निमन तिंका राँची शहर नू जे रई अरगोड़ा और राँची स्टेशन गही मझी नू अड्डा, आ अड्डा नू आद जे रहचा आद एन्देर तंग्है मड़िक्का कयन आद नुड़आ खतरी गे आ एड़पा नू कालर दरा महुरा मोखर दरा खिई काली। इदी गही उजूर ईद रहचा का अंजेला जे रहचा आद नन्ना जोंख़र गने, जे अंग्रेज बहरी तर जोंख़र गने आद कुद्दा नुंगा लगिया और एन्देर आद, एन्देर ओत्था एख मनी काली और आद लज्जे ती एन्देर बइया नीन एदओन पद्दा खेप्पो नू अयंग बंगरिन। एन्ने बअर की आद एन्देर ननी अइय्या जहर महुरा मोखर की आ कडरू अड्डा ता ओन्टे धसरका एड़पा नू एन्देर तंगआ जियन टिड़ई चिई। तो एन्ने कत्था धीरे धीरे मन्नुम पता लग्गी काली तंग्है एका बबुस गही संगेस, एका बबुसिन हुरमी कत्थन तिंगदस चिदस और आ हाल खबर पद्दा खेप्पो नू चइल काली। एकासे लंबू चौकीदारस और पेड़े इबड़ा कत्थन अख़नर का नम्है अंजु मइय्याँ मल्ला, एन्ने एन्ने कत्था मंजा। अदिन मेनर की आर एकदम बेहोश मन्नर कानर, आर एकदम आर पत्ता मल हेलरनर, आर गही जे घोख रहचा आद एन्देर इवंदा दव नम्है मइय्याँ परदो, टूड़ो बचओ, अदिन आद आर घोखचका रहचर, आद हुरमी खच्चरा केरा, आर गही बुलती बंद मंजा केरा, दिमाग काम नन्ना बंद मंजा केरा। लंबू चौकीदारस जे रहचस आद लंकड़ लुंकुड़ अन्नेम आस ओन्ना मोखना नम्बिया चिच्चस और अज्जु इज्जु कुद्दनुम रआ लगियस और जे पेड़े रहचा आद गा मेना ख़ने अदी गही एन्देर बओ चिओर ख़ेख़ेल मेर्ख़ा राजी उन्टी मंजा केरा, ऊख़ा मंजा केरा, ख़त्ती आद एन्देर नेकन एरो आरिनुम बओ का नम्है मइय्याँ, नम्है मइय्याँन अंजुन राँची कालोर होले लेले बरके, अदिन हाल खबर लेले बरके, चाहे ने तंगआ गुसन इवंदा ढिबा रओ होले, हन्नी बओ का ओन्दा एंग्है अंजु मइय्याँ गे ची लक्के, अदी गही ढिबा गही चाड़ मना, एन्ने लेखा आद एन्देर मेंटली, अदी गही जे दिमाग रहचा आद एन्देर एन्ने लेखा मनी काली का आद नेकन एरा लगिया, आरिन बआ लगिया का नम्है एंग्है अंजु बिट्टिन इन ढिबा ची लक्के, अदी गही हाल खबर ओन्दरकी का इवंदा, अदी गही इवंदा चिंता, इवंदा चिंता बग्गे मंजा केरा, का आद तंगदा उज्जकी रई का केच्चा केरा, अदिन हूँ आद ख़त्ती इवंदा मोधरा केरा, एन्ने लेखा खीरी जे रई, हाँ, तो एन्ने लेखा रहचा और आद केच्चा केरा, तो एरा इसन जे खीरी रई का ओन्टे अयंग बंगर गही घोख, ओन्टे तंगदा मझी नू इवंदा बग्गे रई, अदिन तंगदा उन्दुल खच्चिया चिच्चा और एन्देर अदी करने अयंग बंगर उज्जनुम खेअनर कानर, यानी जिंदा तो आर रअनर, उज्जनर तो मुन्दा अदी आर गही एन्देर उज्जना गही एन्देर फायदा हूँ मल्ला, आ कत्थन इसन तिंगना गही चिहुट नंजका रई। ई जे खीरी रई, आद मानिम कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता खीरी हिके, इदिन नीम पत्ताना गही चिहुट ननके, हाँ। काहे कि जब नीम इसन तो एन्ने हन्नी नू तिंकन सोट नू, मुदा जब नीम पुथिन बचओर, ओन्टे ओन्टे लाइनन बचओर, एन घोखा लक्कन का निमन लाइन लाइन बचतओन, मुदा बेड़ा मल रअना कदने एन कत्था बअर की तिंकन, हाँ, खीरिन सोट ननर की एन तिंकन, मुदा जब नीम खीरिन ओन्टे ओन्टे लाइनन बचओर मला ख़न्न ती ख़न्न जलख़ो चुरख़ा हेलरो। का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता कुकोयर हूँ एन्ने बेसे लूर लच्छनन बदलाआ ओंगनर, एन्ने घोखनर और नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता अयंग बंगर इवंदा दव तंगदा बगर, तंगआ ख़द्द ख़र्रर गे इवंदा दव दव घोखनर, अदिन नाम अख़ओत और मेना ख़ने ख़न्न ती ख़न्न जलख़ो ख़तरआ हेलरी। तो नमा गे ई खीरी ती सीख होअना गही चाड़ रई का अयंग बंगर एकासे ख़द्द ख़र्रर गे तुंगुल एरनर अन्ने ख़द्द ख़र्रर हूँ अयंग बंगर गही तुंगुलन पूरा नन्ना गही चाड़ रई। आ कत्थन इसन एरा खीरी नू तो मलदव तिंकर ई मुदा नमन आ खीरी ती सीख होअना रई और अयंग बंगर गही तुंगुलन तंगआ नामेन, तंगआ राजिन, तंगआ ख़ेख़ेल राजिन, तंगआ ख़ोंड़हन परदअना गे नमन चिहुट नन्ना रई। तो एन घोखदन का खीरिन नीम दव लेकन बुझुरकर अन, खीरी निमा गे दिघा लगिया हन, मुदा जब नीम बचओर तो पता मा लग्गो का खीरी नू एन्देर कत्थन तिंका रई, का एन्देर कत्था और बचनुम कालोम, बचनुम कालोम, एन्ने लेखा रई। तो एन घोखदन का निमा गे खीरी अकय दव लग्गिया हन, निमा गे जिया नू उक्किया हन, मेद्दो नू उक्किया हन, एन एन्ने घोखदन। और मल हूँ बुझुरकर तो एंगन कमेंट ननके, एन लाइन बाय लाइन ई खीरिन बचअर की तेंगोन दम दव ले, हाँ। तो एन तो अक्कुन परीक्षा गही हेद्दे बरसना ती निमन तेंगना गही चिहुट नन्दन। तो और एरा, निमा एन घोखदन का नीम खीरिन दव लेकन बुझुरकर हन और निमा गे वीडियो दव लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियोन एरा गे, होरमरिन दव माख़ा।